हरियाली तो चोखी हो रही माँ खेतां में, है ना? ये हरियाली के होई? इब कने यो किल्ला न्यू छोड़ दिया बेटी। मखा एक आधी बै जमीन खाली भी छोड़नी चाहिए, फिर गेहूं है ना, वो बढ़िया होया करे। ठीक सै माँ। और बाकी के? एक बात तो है, देवर ने खेतां का करणा आता कोनी, अर जिसने करणा हो घरां रुक के राजी कोनी। बेबे, उसके तो मूड का के बताऊं, इब तो बस एक ए रट ला रह्या है, हाय विदेश जांगा, हाय विदेश जांगा। तू न्यू बता, आड़े क्यां का तोड़ा सै? अरे जमीन चोखी रही, जायदाद रही, अपने दोनों भाई कमा के खा लेंगे ना। मैं थमने या ए तो कहूँ हूँ माँ। तो मेरे कह्यां तै फायदा के है बेटी? तो मन्ने भी तो खूब कह ली, मन्ने अपनी चालती में कोई कसर कोनी छोड़ी, पर वे रुकण का नाम ए ना लेते। और फिर दूसरी बात, अगर उनका वीजा लाग रहा तो अभी डंकी के रास्ते तै जा है माँ, उठै तै लोग पूरे ना पहुंचा करदे। ए, इसी भूंडी नहीं बोल्या करते। तो माँ क्यों भेजे तू नू बता? इब वा बात, इसा तो नू कोनी के मेरे ब्याह ने 10-5 साल हो गए, 2 साल सारे होए सै, इब वे बाहर देश जाण की सोचण लाग रहे, करेंगे के उत जाके ना? बेटी, उसकी शुरू तै इच्छा थी, जब वो छोटा सा था ना, चौथी पांचवी में, जब है ना ऊपर हवाई जहाज जांता ना, न्यू करता, "माँ, मैं इस हवाई जहाज में बैठ कर विदेश जाऊंगा। माँ, मैं कित्ते भी कोई काम होता, माँ, मैं तो विदेश जाऊंगा।" ले बेबे, मेरा तो न्यू था अक यो बालकपंथी में कहवै है ये बात, पर मन्ने के बेरा था यो बड्डा होके विदेश जाएगा। बचपन की बात है ना, टाइम गेल्या भूल जाया करां। अर आपने बेरा कोनी के, इसा तो नू कोनी के घणे बेटे हैं, दो बेटे हैं आपके। अर अगर एक ब्याह कोनी अर दूसरा विदेश चल्या जागा, तो वा ए बात सै, मैं बच गई, आप बच गए, करांगे के? अर मनीषा तो वा ए बात सै, कोई दिन की चिड़िया है, उड़ जाएगी वा भी। ए, तेरी सारी बातां ना मैं समझूं सूं, पर यो थोड़ा सा सै ना हमारा यो जो दीपक है, यो भी बे थोड़ा अड़ियल सै। तो मानू इसने तो जो चीज ठाण ली ना। विदेश जाके न 5 दिन में, 10 दिन में मन करा जब वापसी आ गए, आण का कोई भरोसा है कोनी, कै दिन लाग जाए आण में, कितने दिन में आया जावे। और जो उड़े जी लग गया तो पैसे पैसे आवेंगे, वो थोड़ी ना आवेगा। और उठे जाके उन अंग्रेजणा का ब्याह कर लिया तो ये तू ये उल्टे मत ना सोच्या कर, कितना ब्याह करे वो, एक भतेरी उसने तू। ये तो माँ रहण देना, कह देना। और वो अंग्रेजण मन्ने आच्छी भी कोनी लागती, वो तो मैं टीवी में देखूं ना, तो उघाड़ी सुघाड़ी। लागण तै के मतलब सै उन्ने, मन भाया के जुग भाया। अच्छा, बेटा तो मेरा ही है, मन्ने अपने बेटे का कोन्या बेरा, अक मेरा बेटा कौन सी पैड़ा चाल रहा है। ये संस्कार कोन्या, चाहे ब्रह्मांड में कित्ते घूमियो। इसका मतलब थम मेरी मानो कोनी, भेजोगी, है ना? बेबे, मैं चाहे हाँ भर ल्यूं अर चाहे नाट ज्यां, उसने जाणा सै तो जाणा सै। मैं भी तो रूस के जाऊँ हूँ तो घर ना। अच्छा, थारे गेल्या जाणा है कोनी मन्ने। मेरी, मन्ने क्यों मारै सै पापण? फिर? वो जाण लाग रहा है, मन्ने छोड़ के भाजण लाग रही है। तो माँ थारी भी तो माने है ना वे। ना, कोन्या मानता। अर तेरे बाबू ने कहूंगी, देखां वो समझा के देखेगा, उसकी मान गया तो। ए, आजकल बालक कौन किसकी माने है? अर फिर बात सुन, चला जागा तो कुत्ते ने जाण दे, मैं रही, बता तने के चाहिए है, मेरे धोरै मांग लिए तू, जाण दे। घणी रह रह ना करिए, घणी रह रह करेगी ना, ये आदमी इसे हों सै, इनका प्रीत ना होती। वाह माँ, बड़ी सफाई तै अपणा बेटा की सिफारिश कर रहे हैं ना, मेरे के समझ में ना आते। ए बेबे, के करूं? माँ, ओ हाड़े लाग रही है। थोड़ी घणी देर तो आराम कर लिया कर माँ, सारे दिन काम काम। देख, जिसका घरां तेजा लाग रहा हो ना, उसने आराम नहीं करना चाहिए, बराबर खड़ा रहना चाहिए मिस्त्री आंग, जब काम कर रहे हैं मिस्त्री। देख के लाई। के करेगी इनका? पहरूंगी। ए बेटी, रिश्ता देखूं सूं, सोने के घलवा दूंगी। अगला इसा ठाडा सै, 20 किल्ले जमीन के सै, अर किसे चीज की कमी कोनी, नी ठाट करेगी। इब पहले के जरूरत है माँ, अगर ब्याह ही करना है तो इसका कर देना, ये ऊंट सा हांडै धक्के खांदा। बेबे, बड़ी तू सै, मैं हूँ, मेरे तै बड़ी तू, पहले तेरा होगा ना, मेरा थोड़ी होगा। हाँ बेटा, तेरा तो ब्याह कर देंगे, अर इसकी तो पांच ईंट लगवा देंगे, दो कमाण जा करांगे सांझे सवेरे। इसका तो समझ में कोनी आवे बेटा, पर तन्ने बताऊं सूं, अगले के 20 किल्ले सै, गाड़ी घोड़ियां की, लत्ता छिंदरा की, पीसा धेली की, टूम टेकरी की, किसी चीज की कमी कोनी, ठाट करेगी। तू बता इब के करना सै? हाँ, तू गलत थोड़ी सोचेगी, बढ़िया ही घर में ब्याह होगी, तेरी तो बेटी है। एक बात बता माँ, तू मन्ने 20 किल्ल्यां का ब्याहवै है कि छोरा का ब्याहवै है? बेटी, ब्याह तो छोरा गेल्या करूंगी, पर सारी चीज देखनी पड़े है, अगला का तीन खानदान तई। तो माँ के तावळ है इबे पहली, तन्ने बेरा ना कि मैं पढ़ण लाग रही हूँ। फिर कर लिए। अर एक बात बता दूं, मेरे ब्याह पाछा ना इसने तेरा रीछ ना कोई कोनी ओटेगा, पहले इसका रिश्ता देख ले। इसका नाम का भी रिश्ता होगा महारानी। कौन छोरी देगा, अपन करम कोना फोड़ने अपनी छोरी के किसी ने। ए, चिंता ना करे, देख ले भाई, तू ए समझा दे यो इसने। ना मानना माँ, यो इन्हें तो अपनी मान तो जागी या। किसने बका दी माँ, तू इसा ठाडा घर दिखा के ना, कल ना ठाडा घर देख लिया तने, आपा गरीब हाँ, इतना ब्योंत कोनी अपना, और कल ना मन्ने दुख हो गया फिर रे। बेबे, तेरा ब्याह हो जाएगा तो हमने भी सारा लाग जाएगा, अपना घर बेरा कोनी तने किसा है। हाँ, तेरा घर भर दे भाई तू पहली। बेबे, तू तो उल्टा ही सोचा है। उल्टा सोचूं, सही सोचण लाग रही हूँ भाई मैं, तन्ने कोनी बेरा, मन्ने बेरा है। समझा दे माँ इसने। सही कहो है बेटी यो, इसने के समझा दूं, समझाना तो तन्ने पड़ेगा। ब्याहण मान हो रही सै, इब तो ब्याह कर दूं। Our new कहा करे, बेटी इज्जत तै अपना घरां चली जा ने, सही हो है। गरीब आदमी की चौगरदे में होया करे। माँ, यो कौन समझे? यान तो अपनी अपनी दिखे है। हाँ, तेरे तो धक्का मारण की लाग रही है, बस काढ दियो इसने। क्यों रहण लाग रही है? देख, सोच ले माई भी। मेरी बात सुन, ये चार ईंट भी लागी है, कदे तेरे दादा और का बनाएड़ा ढूंढ था, अर यो भी मने तो न्यू ना लागे, अक छात तई चल्या जागा तो के बेरा किस किस आगे हाथ मांडने पड़ेंगे, जब चार ईंट लागेगी। आई समझ में? ठीक है यो। अर ए मने तो घणी ए शर्म आवे सै, इसे ढूंढ में रहन देण, फिर के करां? बेटा, मैं तो न्यू कहूँ सूं, विदेश जाण की टाल रहन दे, अपना उरे कमा के खा ले, ठीक सै ना? के काढे तू? सामान देखो ना, देखो नहीं। अरे सामान ना तो रहन दे। यो तेरी ना सुनता। सुना क्यों कोनी? एक बात बता स्याणी, न्यू कहा करे बाहर की तो सबत और घर की आधी, अपना 20 किल्ले रहे, उरे म्हारी आंख्यां आगे रहेगा, उड़े बेटा किसा तो खाना मिलेगा, ना माँ बाप मिले, कौन तेरी देखभाल करेगा? बीमार सीमार हो जा, सौ सारी बात कह ली मन्ने, इसका ना पड़ती पल्ला किम्मे, इन्हें जाणा सै तो जाणा सै, अर मैं तो तन्ने भी न्यू कहूँ, अगर जब जाणा है तो क्यों नाक मारे है? न्यू कहा करा, नाक मार के भेजणा भी ना चाहिए बालक। स्याणी, नाक कोनी मार। कोई ट्रेन थोड़ी ना चाल करे, फोन और आगे 2 घंटा भीतर। बेटी, मन्ने तो इसा लागे है, कल ना हम मर जावांगे ना, तो लाकड़ी तो देवा कोनी यो। क्यूकर आवैगा, क्यूकर पहुंचेगा? मन्ने बेरा पाट गया, नाटने के तरीके घणे होया करे, पर ये तरीके कौन से अपनाए माँ तने? बोले, लाकड़ी कोनी दे, नू कोनी दे। एक छोरा रहा तेरा उरे, संदीप रहा, अच्छा। सारे काम करेगा, के दिक्कत आओ है? तो भाई विदेश जाण खातर ही पैदा होयो के, और जोड़ी ने विदेश भेजण खातर करे हो? भाई, जब सारे नाटन लाग रहे तो रह जाओ ना, के जाना जरूरी है? किसी बावली बात करे है। मैं लाडो का बढ़िया तरीका ते ब्याह करूंगा, 18 रुपये कमा के लेके आऊंगा। तरीके ते ब्याह नहीं होवे। ए माँ, आड़े का रुपया ने, न्यू कहा कुएं की मट्टी कुएं में लाग जा, वा बन जा है। और देख, 18 रुपया कमा के ल्याऊंगा ना, 3-3, 4-4 लाख रुपये महीने कमा के ल्याऊंगा। और ल्याऊंगा के, थारे धोरे भेजूं, हाँ। लोभ किसे काम का ना होता, जो माणस ने उसका परिवार को दूर कर दे। भाभी, 2 मिनट रुक। भाई, तू मन्ने चुन्नी उढ़ा के भेज दिए, मैं जिब चल जांगी। मन्ने धूमधाम ते ब्याह कोनी कराना, बस तू इस घर में ही रह, म्हारा आखा घर है। हाँ। मैं तो सारा का आगा हाथ जोड़ू सूं, ना, ना करो, ना करो घणी, ठीक सै, मैं जाण लाग रहा सूं। आ तैयारी हो रही है ना, फिर लाग रहे कां कां करण खातर। थमने सारा ने बेरा था, इस तारीख ने जाग आयो, फिर भी जा जाकर क्यों करण लाग रहे हो तुम? अरे भाई, तेरी गेला लड़ते कोन्या, तने प्यार तै समझावां हाँ, तेरे समझ में आवे तो ठीक सै ना। बेटा, हमने बेरा है, तू थोड़ा जिद्दी टाइप का है, तने करणा वो ही है जो तेरा मन करेगा। बिल्कुल, अर भाई, म्हारा तो मन मानना कोनी, न्यू कहा करे हैं, दूर के ढोल सै ना, वो सुहावणे होया करे सै, वो नू कमा लिया, वो नू कमा लिया। अरे, म्हारे बाप दादे, हामी उरे कमाए सां, उरे रहे सां भाई। अर जमीन ने के माड़ी ला रहा है। हाँ। जब सब नाट जा तो नहीं जाना चाहिए ना। भाई, करड़ा काम हो गया थम सारा का तो। मैं थारे तो पहला कही थी, रोणा ना गेरियो, रोणा ना गेरियो। अच्छा, कौन है? जब आदमी रहन दो काम पर रोणा गेर दे ना, सारा काम कामयाब भी कोनी हो कदे। अच्छा, कोना गेरते रोणा, बस तू आराम ते चला जा। मत ना इतना वो कर। संदीप तक कह दी, गाड़ी काढ ले, गाड़ी काढ दे। काढ दी गाड़ी। यो आ गया ले। गाड़ी तो प्रदीप ले गया बाबू। ठीक करे, बढ़िया है ना। नाटने के तरीके घणे देखे, पर यो और तरीके काढे हैं। एक बात बता, नाटण वाले तरीके ठीक नाटे सारे घर के, सारे तेरे मुंह का निस्तरा देखण वाले जने के हो रहा सै। अर सही कह है, विदेश कोई ब्याणी कोनी कि गए अर आगे, सालों लाग जा है। अर उड़े काम सेट हो ना हो, अरे उड़े भगवान की दया तै काम सेट रहा, अर थारा न्यू ही है भाई, और बढ़िया ढाल कमाना है, तो पीजी खोल लेंगे आपा, कमरे बना लिया। हाँ। 20 किल्ले हैं बेटा, 20 किल्ले, 10-10 दोनों भाइयां का घण। देवर, कौन सा इनका वो बात है, वीजा, पासपोर्ट, कौन से कागज तैयार है, डंकी करा जान लाग रहे हैं। बता भाई, यो के हो सै भाई? गाड़ी तो और घणी मिल जाएंगी ना, ट्रैक्टर पर छोड़ाऊंगा। पर भाई देख, तै इस घर में बड़ा है, बाबू तो बाद में भाई, ना समझावे। तू ठीक समझ। घणी आण होगी। राम राम। ठीक सै भाई, इसका कौन समझ में आवे? जा भाई, छोड़या। के करां, घणा ए समझाई, बालक सै। इन्हें बेरा तो कोनी दुनियादारी का। आड़ै आके मर रहा है माँ बाप। हाँ। बाळकां नै समझावै तो वो न्यू सोचै है, मेरे भलाई की ना सोचता। अर इनकी सोचण लाग जाए तो माँ बाप का ऊँ कुटर कुटर रह जाए है। अर बेटी, क्यों चिंता करै है? कोई बात कोन्या, आ जाएगा, थोड़े दिन करके ना आ जाएगा। आणा तो उसनै आड़े ही है। के करां? म्हारै समझ में ना आंदा कि वो गया कौन सा रास्ता था, समझे? मन्नै हजार बार समझा ली दोनों तै। बाबू नै तो बेरा ही कोनी। अरे वो न्यू कह, अरे बेरा पाट गया मन्नै, बिना कागजी जा सै वो, चोरी के रास्ते तै। हाँ, तो ये के बतावां? जब धमका दे हो ना, तो भाई कती ना जा रे। अच्छा। आराम आराम तै बोलो थे तो क्यां डटे थे? बेटी, बेटा बराबर का हो जा ना, हैं, जी धमकाया कोन्या जा, समझाया जा सै, हैं, इब के बालक है। कहेंगे, अक के मैं खोट होगा छोरे में, जा माँ बाबू ऊंचे बोलण लाग रहे हैं, तन्नै ना बेरा बेटी, ज्ञान कोन्या, इब पढ़ाई करै है, जिस दिन कढ़ाई में तै लिकड़ेगी ना, उस दिन बेरा पटेगा। इब के बेरा इन बालकां नै, फिर कितने समझा लियो, इनका समझ में तो कोनी आवै। चल, समझणा समझाणा हो रहा है, इब तो भगवान तै दुआ कर, अपणा सुथरी तरियां वो जित गया सै, जित जाणा चाहवै सै, अपणा आराम तै पहुंचै। बस आपां तो या ए चाहवां सां भाई, भगवान है ना, उसनै सुथरी ढाळ राखै, सुथरी ढाळ कमावै। ज्यूकर म्हारी गेल्यां आड़ै भगवान है ना, न्यू उसकी गेल्यां खड़्या रहिए, बस हमनै और कुछ ना चाहिए। न्यू मुंह फुला के क्यां खातर बैठ्या है फिर? पूरी बात तो बताई भी ना। हाँ। बता दे, पूरी बात बता दे, इब रह के गया बताण नै? बताण नै रह के गया? इब तन्नै बेरा है कि मेरे सर पर बाप कोन्या। अगर बाबू जिंदा हुंदा ना, तो मैं किमे सोचदी भी। इब ताऊ चाचे हैं, उनका बाबू जिंदा हुंदा, फिर न्यू कह देंदी कि मेरा बाबू ना मानै, बापू तै ऊपर ना हूँ मैं। पहले कोन दिखे तन्नै ताऊ चाचे? तो पहले भी दिखे हैं, पर मैं न्यू सोचूं थी, ले माँ तै बात कर लूंगी। इब माँ नै आज, मैं काल जाके बात करूँ रिश्ता, पहले माँ नै मेरे तै खुशखबरी सुणा दी, तेरा रिश्ता देखण लाग रही हूँ मैं। तो कह ना माँ तै, तै तो कह कि माँ तेरी मान जाएगी, तो मना ले अपणी, नी के हो गया? मेरी माँ मान तो जावेगी, पर उनकी इज्जत का भी तो देखणा है। न्यू सोचेंगे छोरी ऊपर बड़ हो रही है। इज्जत, आज तेरी इज्जत बड़ी ध्यान आ गई। इतने साल हो गए तन्नै इज्जत जद ध्यान ना आई, इज्जत कड़ै चली गई थी? देख सोमू, जिस जगह पर मेरी माँ कहवेगी ना, मैं उड़ै ही ब्याह करूंगी, उस तै ऊपर के मैं कुछ नहीं मान तू माँ तै बूझ कै करी के इब? सारे काम माँ तै बूझ के करे थे तन्नै। आज तन्नै माँ दीखगी। तो इसमें छो मारण आली कौन सी बात होगी? मन्नै भी कही थी कई दिन पहले, अगर घर नै जाके बात कर ले और घर क्यां नै भेज दे घर नै, जब तो तू भी ना मान्या। तन्नै तो कह दी रिश्ता लेके क्यों ना आया। बापू पुलिस ही है मेरा, जब तक खुद के पायां पै ना खड़्या हो जाऊंगा, कुकर बात कर लूं जाके घर नै? तो यही बात तो मैं समझाणा चाहूँ हूँ, मैं क्यूकर बात कर लूँ? जब तक तू अपणे पैरां पर ना खड़्या, मैं अपणे घर नै जाके कह दूँ अक मैं ब्याह करणा चाहूँ हूँ, छोरा किमे नहीं कर। घर क्यां नै थोड़ा टाइम खातर हो जाऊंगा मैं खड़्या। हो लिया तू खड़्या, तन्नै न्यू बेरा कि म्हारा परिवार किसा है। बाबू जिंदा हुंदा तो भी बात बण जाती। भाई है मेरा छोटा, वो भी किमे कमांदा कोन्या। और जिस घर में मेरा रिश्ता करया ना, 20 किल्ले आवैं अगले कै, ठाडा घर मिल गया, वाही बात, मेरी जिंदगी तो संवर जाएगी। बात तो यही ना, किल्ले घणे उसके, आखिरी में वही रुपया वाली बात है। तो मन्नै कोन फिर घर क्यां का भी क्यों नाम लगाओ, के घर के ना मानते, सीधी कह दे, तन्नै किल्ले आला दिखे वो। मन्नै के हाँ कर दी के, इसी बात करण लाग रहा, जिस तरह मैं देख के आई हूँ रिश्ता अपणा खातर। कहण तो लागी रही तू इब के किल्ले आला, मेरी तो सुधर गई। तो मेरी माँ नै बताई है ना, जब बताऊँ हूँ मैं। बता ली तन्नै तो। इब खामखा की बकवास करण की जरूरत ना, जो बात थी ना, वा दी मन्नै बता। बता दी। जाण तो मेरे हाथ में है सब कुछ, मैं जाके नाट जाऊंगी और घर नै कह दूंगी, हाँ, मैं तो और किसे नै पसंद करूँ, मेरा ब्याह कर दो। तो तेरे हाथ में, जबरदस्ती कोई किसे का किमे ना तो हाथ में तो तेरे भी, इतना ना करी घर नै बात, कितना दिन हो गए कहती आणा। मेरी दिक्कत है बस तन्नै तो। काल नै मैं घर नै जाके बात कर ल्यूँ, तेरे घर के ना नाटैं, फिर बेइज्जती किसकी होई? ठीक सै, तेरे पे यही बात सै, होगी नहीं, देख लिए के करणा तन्नै आगे, मैं जा सूं। मेरी पूरी बात तो सुण ले पहली। सुण ली। हद की बात है, अगर इसा ही कुछ होंदा तो तू इब छोड़ के तू थोड़ी ना जावै रे, बैठ के बात का सॉल्यूशन होया करै। सारी बात मैं ही मान ल्यूँ फिर। के टाइम हो गया, बस मिल जावेगी के मन्नै, मिल जावेगी तो। मनीषा। हाँ। न्यू छिप छिप मिल के एंडे मजा नहीं आ रहा? और के, इसे नै तो जिंदगी कहवैं हैं। घर तै बाहर लिकड़ां हां, सुकून के दो पल निकलैं हैं। अर ऊँ भी, मैं तो बस न्यू देखे जाऊँ, दिन कद मैं के लिकड़ै, कद मैं के मैं तेरे धोरै आऊँ, तेरे तै बात करूँ, तेरे तै बतलाऊँ। मेरा भी यो हाल है, सुबह उठते ही तेरे धोरै आ ल्यूँ। हाँ, आओगे। क्यों, थम तो लाग गए सरकारी नौकरी, रहगी मैं, मैं पढ़ाई पर फोकस करी जाऊँ। हाँ, इस बात तै याद आई, एक बात बता, वो तेरा भाई बाहर देश जा था, के बात थी वा? बात क्या होती, बस बूझे मत ना। मेरा भाई विदेश में गया है, अर जिद लगा राखी है, जांगा, जांगा, जांगा। माँ, बाबू, मैं सारे समझा के छिक लिए, मान्या तो कोनी, जाऊंगा तो जाऊंगा, अर जाके ही मान्या। तने बेरा है कितना जिद्दी खोर है मेरा भाई तो, एक बार मुंह में तै काढ दी ना या बात नू है, तो वा नू ही होगी। तो सही है, बाहर गया तो इसमें घाटा के है? अच्छा थारा घर भर देगा, और वो रुपया मेरे तै दे दिए फिर। ओहो, इब तक तो मेरा भाई पूंच्या भी ना होगा विदेश में, पहले तू नू कहण लग गया मन्ने दे दिए। पहुंच जाएगा। एक बात बता, तन्ने अपने घर में बात करी ब्याह की? हाँ, किसी बात कहण लाग रहा है? एक बात बताऊं, मेरा भाई बेरा मेरे तै के कह गया है कि ना, जिब मैं विदेश में तै आ जाऊंगा ना, तेरा धूमधाम तै ब्याह करूंगा, किसी चीज की कोई कमी ना रहण दूं तेरे ब्याह में। नू कह दे होगी, मनदीप नाम का छोरा पसंद है, उस तै करूंगी। अरे, इब तो मान ए जांगे कि सरकारी नौकरी लाग गया मैं, तेरे घर के किमे ना कहे। और किमे रह री, वा बता दे। और तो किमे ना रह री, ब्याह पाछे ठाट करांगे। जे या बात मेरे भाई के आगे बता दूंगी ना, नू नू बात सै, मन्ने घर तै बाहर काढ देगा। कित तै काढै, वो तो विदेश सै, क्यों टेंशन ले उसकी, उसकी टेंशन छोड़ दे। मतलब तू राजी है कि मेरा भाई घर तै लिकड़ जा? और? क्यों? मेरा भाई तेरे आगे तै खावे है? छो में क्यों, मजाक करूं मैं तो। हाँ, यो के मजाक होया? नू मत ना भूले, एक ए भाई गया मेरे विदेश में, एक आड़े है। एक उसने भी देख लें, किमे ना कहे, अर घर ने ब्याह की बात कर लिए, फिर या वो उसतै भी घणा डेंजर है। हाँ, डेंजर सै, मेरे आगे के डेंजर सै, बावली हो रही। हाँ, और बता। खुद तै ऊपर किसे ने ना आण दे, आपकी बात ऊपर राखणी। तू के मानना, हाइट हाइट बध गई। Height height. Savita. के है यो? के खाया था? कुछ ना खाया माँ। तो? तौली बता। सच्ची माँ, किमे ना खाया, मेरा घणो ही जी दुखी सा पावे है। जी दुखी तेरा कोनी, मेरा पावे सै। किसका पाप ले रही है पेट में? ए बेशरम। माँ। के माँ माँ करे है? वो मैं एक छोरा तै प्यार करूँ थी, और करूँ थी के करूँ हूँ। मैं तेरे तै बताण की कई बार कोशिश कर ली, पर मेरी बात सुन तो ले माँ। के सुन तेरी? हैं, काला मुंह कर आई तू, इब तेरी बात सुन ल्यूं मैं। तन्ने शर्म ना आंदी बतांदे ने? इसमें शर्म वाली कौन सी बात होगी माँ? हाय। एक बात देख, तेरे सिवा मेरा कौन है? वही बात है, दोस्त है, माँ है, बाप है, सब कुछ तू ही तो है। और वो क्या करे, माँ तो अपनी बेटी तै सारी हाँ, बाहर मुंह मारया, और माँ अर दोस्त और बाप और सब किमे माँ ने बता दे आगे, अक मैं यो बड्डा काम कर आई। तो माँ, मेरे पे गलती होगी। ये तेरा मुंह कुकर पाटे बतांदे ने, हैं? और तने ये ओड़ कदम ठांदे ने, एक बार भी ना सोची, अक तेरे सिर पे बाप कोनी, हैं? तेरा भाई है, तेरे को कोई बोलण कोनी देगा। इस बात ने आड़े दाब दे, सुन गी के? इस बात ने आड़े दाब दे, और ओड़े पार पड़ेगी तेरी। 20 किल्ले है उसके, 20 किल्ले 20 करोड़ के हैं, जै कुछ करना है तो। और संदीप तै बात करया कर ना, बात करया कर ना तू। ना करती मैं उससे बात। अरे उससे बात करया कर, और उन्ने न्यू कह दिए, तड़का यो तेरा है टाबर है। बेशरम, मैं के कहण लाग रही हूँ, ना करती मैं तो। तो इसमें छो में आण वाली कौन सी बात होगी माँ? अच्छा। जो मेरे समझ में ना आता हो तो तू बता तो सके है नी। तेरा समझ में नहीं आवे ना तो मेरे पे पूछ ले। इब कोई जरूरत कोनी, किस छोरे तै प्यार करे थी तू, किस तै मिले थी, मन्ने कोई मतलब कोनी। तेरा रिश्ता कर रख्या है संदीप गेल, उसे तै बात करेगी और उसे ने न्यू कहेगी, यो टाबर तेरा सै। आगी के समझ में? कह दूंगी। के कह देगी? मैं तो तड़का मर जांगी। तड़का इस भाई ने, तेरे ने कौन संभालेगा? तेरे भरोसा छोड़ के मरूंगी। और किमे करना सै तो संदीप गेल ब्याह करना पड़ेगा और उसका बालक यो बताना पड़ेगा। तो मैं के नाटू हूँ माँ? उसती तो मैंने मना कर दी। मैं तो कई बार बताने की कोशिश करूँ, फिर मैं सोची कदी तू ना माने, ज्यांते ना बताई मैंने। हाँ, ना माने, और तू यो कांड करया। आगे किसी तै बात नहीं करेगी सिवा संदीप के। चल भीतर। कुण सा कुआं में पड़ूं? जी तो ऐसा करे घेटी में उठा दे दे, पर मेरे हाथ खून में रंगे जांगे। मार दी तो इस छोरे ने कौन संभाला पाछे? माँ भी अच्छी बात करण लाग रही है, तो बालक इसका अर नाम उसका लगा दे, उसका क्यूकर लगवा दूँ? कम से कम बता तो दूँ। हेलो। हेलो। के कर रहा है? मैं किमे करूँ, तन्ने के मतलब इब मेरे तै? यो कौन सा तरीका हो गया बोलण का? हाँ तो जा कर ले संदीप तै बात तू तो, 20 किल्ले हैं उसके तो। हाँ तो करूंगी बात तो उससे तो करूंगी, पर मेरी बात तो सुणता जा एक बार। बोल दे, इब के सुणाना रह गया? के सुनाना रह गया? जो मेरे पेट में बालक है, इसका के करना है, नू बता नै। बालक? इतनी पागल थोड़ी ना हूँ मैं, अक इसने लेके चली जाऊंगी अगले धोरै। किसका बालक है? तेरा है, और किसका है? तो तन्नै मेरे ते कोई मतलब ना रह्या, तो इब देख तन्नै के करणा इस बालक गैली, अगला का नाम ला चाहे किमे कर। मैं क्यों लगाऊं अगले का नाम है? उसकी क्या गलती है? हाँ, तो मैं नाम लगाऊंगा के अगला का? मन्ने ना बेरा, मैं तेरा नाम लूंगी, ठीक है? और तू ब्याह की कहवै है ना, तो ब्याह तो मैं उससे गैल करूंगी, पर यो बालक तो तेरा ही है। अच्छा। तो तन्ने ही करना पड़ेगा ना इसका तो। मन्ने ना बेरा, मन्ने कोई मतलब कोनी, ना इब तेरे तै, हो जाएगा मतलब तो, तू तो के तेरे देवते भी मानेंगे। मेरी ओड़ तै गोली दे, चाहे किमे कर। क्या खातर दे दूं गोली, जब पहली ना दिखी तन्ने? पहली मन्ने के तन्ने भी ना दिखी, जब तो ब्याह ब्याह करे थी। बना रख्या है के? तू छोरे की जिंदगी तै खेलैगा के? मन्ने खेल बना रख्या है? खेल बना रख्या है। खुद गई है तू 20 किल्ले आला धोरै, मन्ने ना छोड़ी, ठीक सै? मैं कोन्या गई, मन्ने तेरे तै कई बार कह दी थी कि घर ने जाके बात कर ले, पर ना तन्ने करी कदे बात। सीधी बात है, तन्ने तो ब्याह करना ही ना था ना, तन्ने तो मजाक बनाना था ना मेरा, वो दिया बनवा तन्ने। हाँ तो ठीक सै, देख ले के करना तन्ने, मेरा सिर मत हो, ठीक सै, कोई मतलब कोनी। सिर तो मैं तेरा ही होऊंगी, देख लिए, तू नू सोचेगा कि तेरे गैल के बन गया। बेरा नी किसका नाम ला के मेरा चेपै है। किसका? एक तो फालतू मन्ना बोला, लिमिट में रह, ठीक सै? लिमिट में कैसा ही कहूँ हूँ मैं तो। खुद की गलती ने नू ना कहता कि हाँ मेरी गलती है, अक मैं यो काम कर लूंगा ना। हाँ तो कह दी तेरे तै गोली ले ले, तेरे एक, ना, तेरे एक बार भी मन में नू आई है कि चल मैं ही ब्याह कर लूंगा, मैं घर ना आके मैं माँ ने समझा लूंगा कि मैं घर क्यां ने ले आऊंगा, एक बार भी मुंह में तै लिकड़ी के? तू ए ना मानती, तैं मेरे तै नू कह के तेरे तै घणा कमाऊं 20 किल्ले, मैं तो उसका खुश सूं, तो माँ ने कुकर मनाऊं? या बात ना कही, मैंने नू कही थी कि रिश्ता होया है ना, उसका 20 किल्ले है, मेरी माँ नू कहवै है, उड़ै ब्याह करूंगी। हाँ, ठीक, मेरी ना कही, तन्ने कुछ ना कही, तन्ने कुछ ना कही, ठीक सै। तो मन्ने ना बेरा, कान खोल के सुन ले, यो तो इल्जाम तेरे पे लगेगा और तेरे ते ही कहूंगी मैं। लगा दे इल्जाम, मेरा के बिगाड़ेगी? तेरा नाम होगा, मेरा किमे ना हो। ठीक सै, तो तू नू कह तेरा ना बिगड़े, तो देखता जा तू के ना हो तेरा। देख लिए। इतना चौड़ा हो रहा है इब तो, इतना फालतू बोलण लग जा, तो इस तरह बोला जा, मेरे गैल तो कोई रिश्ता ही था ही कोन्या। ना करे ना फोन, मैं तो खुद चाहूँ थी कि तू मेरे तरफ फोन ना करे, क्योंकि मेरा भी दिमाग इब काम करया है कि ये बात मैं काश सोमड़ा के कह दी, तो डरता मेरे तै बातें ना करेगा। कई कई बार तो तेरा दिमाग काम कर जा सुनीता, इसी बात ना है। अरे भी डरता है, मेरे तरफ फोन फान करे ना, पांडा छूटे, मैं भी अपनी जिंदगी जी लूँगी, तू भी जी ले अपनी जिंदगी, ठीक सै, बाय। किसके फोन घूं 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 करे भाई? अरे तेरी का, ये तो नंबर किमे और ढाल का लागे। विदेशी नंबर दिखा तो 12 नंबर है। हेलो, नमस्ते जी। हाँ जी, हाँ जी, दीपक, हाँ जी, दीपक का छोटा भाई बोलूँ हूँ जी मैं। डॉक्यूमेंट मिले? अच्छा, के बात होगी जी? डॉक्यूमेंट मिले मतलब किस तरह के है? के कहण लाग रहे हो? गोली मार दी उसके? नू किस तरह? अर मन्ने समझाई थी कि डोंकी मार के ना जा, ना जा। ठीक है जी। भाई रे, अरे नाटदे नाटदे तू चला गया। अरे बड्डे बुड्ढे कह के मर लिए कि दो नंबर का कदे चीज कोई ना पाब्या करे। अरे तू दो नंबर ते इस देश ते, अपने मुल्क ने छोड़ के चला गया। इब घर ने के जवाब दूंगा, के कहूंगा घर क्यां ने कि उसके गोली लागी? मैं उस भाभी ने के जवाब दूंगा कि मेरा भाई ना रहा? एक बार पंडित धोरै चला जा, बूझ आवै, आज तो मंदिर में ही पावैगा बैठा। अरे गया भी था, सांझ के गया जी, न्यू गाम जा रहा सै, our new 2 दिन में आवैगा। अच्छा। हाँ। उसके चौधरण के बार बार में फोन आण लाग रहे हैं, बोले मुहूर्त कढ़वा ल्यो, मुहूर्त कढ़वा ल्यो। मैं भी नचीत हूँ, मेरा भी टेंशन है, और अगली ठीक है, रांड लुगाई है। बात तो ठीक सै उसकी। और छोरी की जिम्मेवारी होया करे ना, वा भार्या होया करे। बिल्कुल। और छोरी ब्याह हो जाए ना तो ठीक सै, इज्जत का सबने डर लागे। सबने डर लागे है। तै एक दिन जाके ना अर बूझ आ ताजा सारी बात। कोई ना, तड़कै आ जा पंडित जी। हाँ। अर बूझ आऊंगा। और के। हाँ। संदीप। अरे ओ बावले बेटा, नीचे ना बैठा करते। हाँ। बावला, अपसगुन होया करे, खाट पे बैठ जा, आजा। शुभ कोनी हो। और? शुभ रहा तो नहीं बाबू। या कोनी? रहा कोन्या? ठीक है। के हो गया? उदास भी हो रहा है तो। बात के सै? टोटा हो गया होगा क्या है मैं? अरे। के बताऊं माँ तमने मैं? के हो गया? अरे के हो, रो क्यों सै? के हो गया बेटा? हैं? हाँ? बाबू, अपना दीपक ना रहा। हाँ? दीपक, के बात होगी? कैसा? के बात होगी? बेटा? माँ, उसके गोली मार। हाँ? गोली मारी? ये प्रभु। संदीप, बात सुन। न्यू कर, न्यू झूठ सै माँ, मैं मजाक करूँ, कह दे ना। मैं कुकर कह दूँ, मैं मेरा भाई का, मैं कुकर कह दूँ। बेटा, या बात मैं कुकर कह दूँ, मजाक सै, मैं ना, ना, ना मेरा बेटा, या बात कोनी उसका। वो नाटै। कह दे, बाबू, झूठी बात। सारा घर नाटै उसका के नू ना जा, कागजां चला जी, आड़े कमा लिए, कोनी मान्या वो। दूसरे तरीके तै गया, फौजियां ने उसके कोल। हे भगवान, यो क्या हो गया? मेरा भाई। अरे सारे नाटे थे, मन्ने न्यू कही, मका बेटा मान जा, मान जा, ना जा। ऊपर तो हो गए ना, ना माँ, ये भी उनके जान दे बस। घणी ए कही, पण ना करड़ाई ने खचण लाग रही थी। बाबू, उसने तो करड़ाई खची थी। मेरा तो भाई चला गया, मैं मेरा भाई के भाई कहूंगा। मेरा बेटा चला गया, मेरी तो बाजू कट गई। स्याणे, हे भगवान। के जवाब दे, के जवाब तम दोगे भाभी ने कि वो ना रहा? कुछ देण के कोन्या रहे हम तो रे, वा पहले ए कहवै थी माँ, यो रास्ता गलत है, इस रास्ते पर ना भेजे, इसते बढ़िया तो एक किल्ला बेच दे, पैसा का जुगाड़ कर दे, यो सही सलामत चला जाएगा। पैसा धन का के करांगे हम, जब म्हारा बेटा ही नहीं रहा। बाबू रुपये कमा के ल्याऊंगा, नू कमाऊंगा, कमा लिए रुपये। बेबे ने ब्याह सत्यानाश हो गया भाई। वाह। क्यूकर सबर करूंगी मैं? क्यूकर छाती कै लाऊंगी फोन? अरे एक औलाद की डाकली है हमारे। मैं छोड़ के आया माँ, मैं छोड़ के आया, उसने, मेरी गलती है, मैंने मेरा भाई खो दिया। बेटा, गलती तो म्हारी सै, जाने उसके गोला लाठी ला दे यार। तेरे रोण तै उल्टा आ जाएगा क्या? अरे इतनी सोचो, कुछ लुगाई ने क्यूकर बतावांगे? बतावांगे, तू नू कहती, अक तू म्हारे दाग पे भी कोनी आओगा। इब देख कोई के बनी सै। दाग ना, आपा ना दे। न्यू बैठे क्यूकर काम चालेगा? तू न्यू बता। अरे कम तै कम अपने बारे में ना सोचे, म्हारे में ना सोचे, एक बालक के बारे में तो सोच ले। यो भी उसका है। कित तै ल्या के दूं तन्ने इब दीपक मैं? गया छोड़ के हमने। इस बात ने तगाजे तै समझ लेगी तो तू फायदे में रहेगी। समझा तै क्या हो जाएगा माँ? तू बता, समझा तै तेरा बेटा उल्टा आ जाएगा, के टाइम लिकड़ जाएगा? तू बता, ऐसा कौन सा दिन है जिस दिन मैं या बात सुनूं? सुना है के? तम बताओ, तमने तो माँ कहणी है सै एक और, मन्ने कोई कहणी है के? मेरा बालक ने बाप का दर्जा देणी सै, अक वो आ जाएगा। मन्ने कही थी माँ, मत भेज, मत भेज, पर थमने उनकी जिद देखी, उनकी खुशी देखी। थमने नू ना बेरा था वो रास्ता कितना मुश्किल है। मैंने चीख चीख के कही थी उस दिन, पर मेरी बात थमने सब ने हंसियां में ले ली। एक मिनट भी नू ना सोची कि अब बहू क्यों नाटन लाग रही। मन्ने उससे दुश्मनी ना थी, धणी था मेरा, मेरी जिंदगी थी। इब कड़े तै ल्या के दोगे? जिंदगी भर भरपाई नहीं हो सकती इस चीज की माँ। तो कोई जतन बता दे बेटी, हम तो वो कर देंगे। हमने बेरा था अगर म्हारा बेटा ना माने, अपनी मन की करेगा, जो उसने हाथ पकड़ के। माँ, बालकां की जिद छुटवाण के सौ कारण हो माँ बाप के धोरै, कोई ब्याह कर देते, पर ना, ये मन्नै इसा लगे कि थम खुद उसनै अपनी आंख्यां तै दूर करणा चाहो थे, बताण के बावजूद भी कोन माने थम। होया के, मेरी जिंदगी बर्बाद हुई ना, थमने तो अपने दिन काट राखे माँ। के हो गया, 2 साल रोलोगे, 4 साल मैं, पूरी जिंदगी पड़ी है, अरे तो भरपाई कर दोगे माँ। एक हाथ में तो पांच आंगली हो हैं, जो सी आंगली कटे है ना, उसमें दर्द होवै है। हाँ, सही कहो। तू जिस दिन माँ बनेगी ना, उस दिन तन्नै न्यू होगा अक हाँ, एक माँ के जी पे के बीते है। एक माँ ही बन पाऊंगी, पर उस बालक नै बाप का साया ना दे सकती मैं कदे भी, समझी? के कहूंगी कि उसका बाप उसकी दादी बाबा की वजह से दूर हो गया, कि वे उसनै रोक ना सके, तो उसनै क्याहें का वास्ता दे के रोक दिया। पर ना, वे तो न्यू चाहवैं थे ना, म्हारा बेटा विदेश जावै, लाखों करोड़ों रुपये कमावै। माँ, कड़ै वे रुपये, बोल नै, कित सैं? कोन्या चाहिए थे हमनै रुपये, कोन्या चाहिए थे, तेरा क्यूकर पेटा भरूं? हमनै कोन्या चाहिए था, हमनै दीपक चाहिए था। पर बस गलती या है अक एक माँ अपने बेटे के आगे मजबूर होगी। चाहिए था तो रोकती नै, रोके क्यों कोनी माँ, रोके क्यों कोनी? कित तै ल्याऊं मैं? पैसे में भी ना मिलते, ना तो मैं सब कुछ उधार दूं जो मेरा बेटा आता होता है। अरे दुनिया नै कम से कम रोण नै लाश तो मिल जा है, मेरे बेटे की तो वा भी ना मिली। अक देख के शांति तो हो जा, अक वो मर लिया, आंख्यां तै, सही कहा हाथां तै दाग दे दिया, हमनै तो वो भी नसीब ना होया। अरे सोची तो न्यू थी, कदे तेरे किमे हो ज्या अर दीपक तेरै लाकड़ी देण भी ना, पर मन्नै के बेरा था दीपक म्हारै धोरै लाकड़ी देवा लेगा अर हम वा भी ना देण पावां। मैं बतेरी रोकूं अपने आप नै, भीतर बड़बड़ कर रोऊं, कूणा में बड़बड़ कर रोऊं, कदे कोई सुन ले ना। इब रो ले माँ, जित बड़ के रोणा रो ले, ना तो कोई चुप करणिया इस घर में, अर ना कोई तमनै समझाणिया, क्योंकि सबकी नजरां में दोषी हो और मेरी नजरां में तो बहुत बड़े दोषी। जमा झोला हो रही है अभी। हट। खींच देंगे ना, सही हो जाएगी डैर ऊपर की। अरे खींच दे, ये टिंगर नै कही थी, गाड़ी भीतर खड़ी कर दी, वो बेरा ना क्यां लग गया रह सै। बेरा ना के धंधा करें सैं, टेम में कोनी उननै पता, घर के काम तो करने चाहिए। राम राम जी। ओहो, राम राम जी, राम राम। चौधरी, बैठो। बैठूं के? बैठण आले तो काम करोगे जी, बैठूंगी। कोई ना, तमने किस तरह न्यू चाणचक चक्कर मारया, कोई समाचार भी कोनी। क्यों, के बात? मैं चक्कर नहीं मार सकदी, आ नहीं सकदी? हाओ जी, यो तो थारा ही घर सै, बता कौन नाटेगा? फिर तम न्यू के कहो थे अक बैठण आला ढंग करो, मेरे समझ में कोनी आई किम बात है। हाँ, या बात सही कहूँ सूं। मैं तो गाम में एक मर्द लुगाई सूं, न्यू कहा करें ना के बळद कांध का अर मर्द जबान का, पर थम तो मर्द होके भी लुगाइयां आले काम करण लाग रहे सो। मन्नै तो बहुत कुछ सुण्या है। के कहण लाग रहे सो आप? के सुण लिया? क्यों, बड़ना छोरा बाहर जा रहा था थारै, अर वो भगवान नै प्यारा होया, अर थम न्यू सोचो अक उस बहू का पल्ला उड़ा द्यां छोटणे नै। छोटणे छोरे कै मेरी छोरी का रिश्ता कर राख्या सै, our new कहा करें स्याणे माणस, ब्याही छूट जा अर सगाई ना छूटे। अगली बात सोचो। ना, ना चौधराणी, इसी कोई बात कोनी, थारै कोई गलतफहमी सै। म्हारै तो छोरे का दुख इब ताईं कोनी मिट्या सै, ना छमाही होई सै। मां छमाही हो जा, थोड़ा सा दुख हल्का हो जा, फिर छोरे नै तो ब्याहवांगे, हम के नाटां हां। छमाही भी हो जाएगी, दिनां का दिन लाग रहे हैं। आज सै इसा तड़कै कोनी, तड़कै सै इसा परसों कोनी। मैं न्यूए ना आई, मैं भी लोगां की बात सुण के आई सूं। मेरे तै तो बिचौला नै बताई, अक न्यू कह थे, अक भाई के बात होगी, बड़ना छोरा गया तो छोटना छोरा का पल्ला उड़ा द्यांगे, घर की घर में बात रह जाएगी। या बात देखो जी, मैं कोनी कही, घर कुणबा आले कह थे। हाँ, तो घर कुणबा आले दाब दे के करवा देंगे। मेरी बात सुण ले चौधरी साहब, मैं कर ल्यूंगी पंचायत, अर फिर रांड अर सांड बिच रोळी बहुत भूंडी हो सै, सोच लियो या बात। इसी मुसीबत कोनी आओ जी, क्यों पंचायत करांगे अर क्यों और किम करांगे। मैं कहण लाग रह्या, ब्याहवांगे, थोड़ा सा नू सै, थोड़े दिन हो ज्या। ये जमा कति ताजा काम सै, बता, सुथरे कोन लागा। बिचौला न्यू बोल्या, तू जा आ, नहीं तो बात बिगड़दी देर कोन लागेगी। अर बात तो बिगड़न में कसर ना रह रही। थारी छोरी करे म्हारे छोरे तै बात, अगली बात का बेरा सै के? ले, बात तो सगाई सगोई हो रही सै, आपस में बालक करे ले। आड़े तई कोनी रह रही बात। तो और के बात होगी? हाँ। और के बात होगी जी, बताओगे? म्हारी छोरी के पेट में थारा छोरा के नाम का बालक सै। के कहो सो? सही कहूँ सूं। खच्चे ना लिकड़ोगे, बस अपने न्यू सै, जड़ी जो सी बात हो रही है ना, उसे बात पर रहियो। कदे न्यू सोचो ना, अक भाई, गाम समाज में जै रिवाज सै, अगर बड़ा छोरा खत्म हो जाए तो छोटा छोरा का लत्ता उढ़ा दे, वा नहीं चालेगी चौधरी साहब। कोई बात कोनी। थारी बहू ने कित्ते भेजियो, पर मेरी छोरी इस घर में ब्याही आओगी। मन्ने इस बात का बेरा कोन था, अर ब्याही आओगी। अरे एक काम करो, मैं तावला ब्याह कर दूंगा, ठीक सै? ना, मैं तो वह कागज लगा दूंगी, वह अल्ट्रासाउंड रिपोर्ट सै वह लगवा दूंगी, 1 मिनट लगेगी। ना, ना, क्या खातर? म्हारे तो पहली दुख का पहाड़ पड़ रहा सै, और क्यों दुखी करो सो हमने? हाँ। मैं छोरे ने ब्याह ल्याऊंगा, ठीक सै ना? सोच लियो, मैं फेर नहीं आऊंगी, और मन्ने फेर इसा ना हो कि मैं गाम कट्ठा करके आऊं, और फेर थारी भी नीची नाड़ हो, और थारो छोरा पंचायत में हाँ भरे, हाँ कि मेरा बालक सै। ना, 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 उड़े ताई बात जाए कोनी, पहले ब्याह कर लेंगे। या तो बहुत आगे जा रही है, मैं तो बहुत कुछ सोच रही थी, मन्ने के बेरा अक राम यो कर देगा। पाणी तो घालते कोना, मन्ने ही घालनी पड़े। ये कुहाड़ी भी, मैं भी तो डाल दूं मखा। कि जान लाग रे? बिंडा टूट गया। अरे यार, कुहाड़ी ठीक करवा ले यार। वो ट्रैक्टर का है, वो झाड़ी, जो लिकड़ा बना तो वे काटनी थी। अरे इसका बिंडा टूट रहा है, मखा घलवा लिया महाराज। सुनो, न्यू कहूं थी, वो तेरे भाभी क्या खातर रख रखी है तमने? भाभी खातर रख रखी है? के मतलब है? मतलब के था, वही बात, जेठ जी भी ना रहे और बालक भी कोना। कल ना लोग बात बनावेंगे कि बहू आड़े रख रखी विधवा, इनके घर ना भेज दो किते और किते घाल देंगे। मतलब के है तेरा? उसका घर है, आड़े रहोगी और हक तै रहोगी, दूसरी दुनिया का ही जान दो, के कहेगी दुनिया? दुनिया खातर कोनी, आपां अपनी खातर जीवां। एक बात मेरे तै थम नू बता दो कि थम कौन सी दुनिया में रहण लाग रहे हो? थारा में इतनी समझ कोना के? कल ना नू देख लो, या घर में रहण लाग रही है, अपना 20 किल्ले आवा है, उनकी हकदार बन जाएगी, खामखा की या कित लेके जागी, के है इसका आगे पाछे? हकदार बन जाएगी? हकदार तो सै, मतलब। सै तो क्यों आड़े? के है उसका, नू बता दे, पूरी जिंदगी या नू ही कट जाएगी के? इब्बे इसकी उम्र के होई है? इसके घर क्यां तै बात करके घर ना भेजो ना, खामखा काल ना अपना भी बालक होने हैं, हैं? एक तो 10 किल्ले में तो दो बालक हो गए तो दोनों आगे बटेंगे, एक 10-10 किल्ले आवेंगे, सब कुछ अपने तो रहना है ना। थोड़ी सोच समझ के चालो ना। अरे या के करेगी 10 किल्ले का, काल ना अपना भाइयां का नाम करवा देगी फिर। बता, इसके भाई आड़े के मांगेंगे, खाण ना मांगेंगे आड़े, अक आपां देवांगे खाण ना आड़े? वे तो 10 किल्ले लेके पार जाएंगे, बताओ उनका के लग गया। अरे या करेगी के, इसने ब्याह था के करो एक और ने। बात तो तू ठीक कहण लाग रही है, या तो मेरे दिमाग में ही कोनी आई। मतलब 10 किल्ले नाम भी करा देंगे तो करेगी के? हाँ, यही तो बताऊँ हूँ, के करेगी, कित लेके जागी? और इसका हक भी के है इब, जब इसका आदमी ना रहा तो आड़े करके। हाँ, जो था मेरा भाई था वो ही ना रहा, तो यार कितने के दिन अपनापन दिखाओगे? दुनिया सौ बात बनावेगी, अक देवर के बेरा एक करण दे हूँ दोनों जनी, खामखा ना तेरा नाम और बदनाम करवा देगी या। अर थारे कानी हाथ घाल दिया तो उम्र है, अगली थारे पे इल्जाम घाल देगी, फिर के करोगे? जमीन अर रुपया इसी चीज होया करे, बदनामी का झंडा बांध दिया करे। बात तो तू ठीक कहण लाग रही है स्याणी। ठीक सै, मैं इस बारे में सोचूंगा, टेंशन ना ले। सोचूंगा कोनी, बात कर लियो माँ बाबू ते। अरे एकदम नहीं, बात कर लूंगा बात। एकदम की के बात होगी? थम भूल जाओगे फिर इस बात ने, फिर हड़कम लेने लाग रहे हो। मैं पागल हूँ? चल ठीक सै, बात कर लियो, मन्ने बता दी थारे ते बात है। अरे घलवा लियो, के बिंडा घलवा के लाओ थे कुहाड़ी में। रोटी खा ली की? हाँ, रोटी खा ली। चल ठीक है। लीकड़े तो सील रहे होंगे। सीले पड़े सैं, फिर के करूं? राम रोज बरसै सै, इन्नै भीतर नै डारम टेक दिया रे। उड़े भी धर राखी सै, ये बाहर धरी थी। के बात करो बाबू? बस बेटी, न्यू बतलावां थे कि लीकड़े सीले हो रहे थे। मैंने कही थी माँ ती, ठा के भीतर धर। माचिस ले रहा के? अरे धर भी, माचिस भी सै ले। ले बाल। कोई बात ना। रखी सै बेटी, ये बाहर रहगी। अरे के करे, तेरी माँ भी बेचारी बिचड़ ली सै भाई। बेटा, तू न्यू बता, इब देख तेरा कॉलेज कालेज हो लिया, और बातां तो छोड़, इब देख तेरा ब्याह भी करणा सै। बाबू, के बात है? धोरै आके बैठो जे ब्याह की बतलाण लाग जा, मन्नै ना करणा है ब्याह भी। बेटी, ब्याह तो करणा ही पड़ेगा, छोरी तो पराया धन हो सै, के सारी उम्र घर नै थोड़ी बिठा के राख सकां हां। माँ, देखिए बाबू नै एक बार। ठीक है बेटी। माँ। बेटी इसी चीज होती घरां राखण की, तो सब राख ले बेटी। हाँ। अर मैं तो न्यू कहूँ, इब पहला ए घर में इसा माहौल हो रहा है, अपणा घर बार की हो जाए बेटी, कम तै कम या टेंशन तो ना रहेगी दिमाग में। इब तन्नै ब्याह देंगे, कम तै कम सारा ध्यान हम अपणी बहू पै तो ला लेंगे। और के? हैं? अर बेटी, हम नी चाहवां तन्नै भी दुख हो जा। अर देख, कॉलेज में जा सै, तेरी कोई बात हो ना मन की, वो बता दिए हमनै। बेटी का मामला ऐसा होया करै, चूड़ी के सा सवाल हो है, हैं? इज्जत तै अपणा घरां चली जा ना, तो घणा अच्छा रहवै। न्यू है, जो म्हारी गेल्या करणी थी राम नै, वा तो कर दी बेबे। बेटी किसे राजा की भी घरां कोन्या रही है, हम तो फिर भी नॉर्मल सां। माँ, एक बात बता, इब भाई कोनी घर में, भाभी एकली है, इब औलाद भी ना हुई है। मैं इस घर में रह जाऊंगी तो उसनै औलाद का सुख भी हो जाएगा। बाळक बरगी तो हूँ ही मैं उसकै आगै। मेरे सहारे वा अपणा जी डाट लेगी, मेरे गेल बोलेगी, बतलावैगी, आपकी दुख सुख की बतावैगी। बेटी, सुख की तो बेचारी कित बतावैगी, उसका तो दुख ना खत्म होता। अर दुखी भी अगली साची है, सारा कुणबा नाटै था उसनै, ना जा भाई, ना जा। एक बात दोषी हमनै मानै है, न्यू कह माँ बाप चाहवै ना तो उन्नै डांट सकै थे, सारी जिंदगी माँ तमनै माफ कोनी करूँ। ये बता के करां बेबे, म्हारा तो बीच बिचाळै ले आ रहा है। ये जी भी डांटां तो क्यूकर डांटां? माँ, या बात तो भाभी जमा सही कह है। अर भाई उस दिन जा था ना, मन्नै कही भी थी बाबू तै भी अर तेरे तै भी कि धमका के डांट लियो, अर जब उस दिन रोक लियो तो यो दिन नहीं आणा था माँ। बेटी, किसे के बस की बात कोनी होंदी, ऊणी का चक्कर हो सै। अर न्यू कहा करै सैं, ऊणी ले जा खैंच के नै, घणे नाटां थे, हम के राजी थे भेजण में। अर लाडो, तेरे बाबू का कहणा यो है, अक हम देखां तेरा रिश्ता, जै तेरी निगाह में कोई बाळक हो, तो बता दिए बेटी। न्यू है, तन्नै सुख हो जाएगा। अक हाँ भाई, मेरी पसंद की गेल्यां चली गई, हमनै जूती ना तुड़ाणी पड़ेंगी। अर ब्याह करणा सै बेटी। बिल्कुल। तो कोई बढ़िया सा हो, अच्छा परिवार खानदान का बाळक, तो दे देंगे तन्नै गेड़ा में। बता दिए बेटी, कुलियां में गुड़ ना फोड़िए। हाँ। इज्जत बार बार में नहीं बण्या करती। और? माँ, थमनै के बताऊं, मन्नै जिस तै सारी बात बताई थी, वो ए ना रह्या इब। मन्नै भाई तै बताई थी कि मैं एक छोरा तै बात करूँ हूँ, अर वो मेरे गेल पढ़्या करता, इब सरकारी नौकरी भी लाग गया है वो। अर भाई न्यू बोल्या कि मैं 3 साल पाछै जिब विदेश तै आऊँगा ना, तेरा धूमधाम तै ब्याह करूँगा। पर मन्नै के बेरा था कि भाई उल्टा ना आवै, अर जब मेरा भाई नहीं आवै, तो माँ, मन्नै ये बात आड़े खत्म कर दी थी कि मन्नै आगे कोई बात ना करनी, क्योंकि मेरा भाई का सपना था कि वो मेरा ब्याह आपके हाथां तै करै। तो तेरे भाई का सपना हम पूरा करांगे। ना माँ। कम तै कम उसकी आत्मा नै शांति तो मिलेगी। अक मेरी बेबे नै मेरे तै कोई बात बताई थी अर वा मेरे माँ बाप नै पूरी कर दी। ठीक। वो बेशक म्हारी आंख्यां तै दूर है, पर म्हारे दिलां तै दूर कोन्या। बिल्कुल। आज भी वो हमनै सुणै है। मिस्त्री साहब, कई दिन हो गए लाग्यां नै, तावळ करके इसनै पूरी कर द्यो कांदड़ी नै, चमासा का टेम हो रह्या सै। लोग्यां का डांगर बांधां सां, थम तो सरको ए कोनी नी। बेरा कोनी नी, ये सांझ ताईं 200 ईंट लागै मिस्त्री साहब। 4 इंच की ऊं कांध सै, ऊंची कर दे तो पड़ जाएगी, हैं, अर ऊं थम सरके द्यो कोनी। हाँ, खोर भी बनाणी सै आड़ै, डांगर लोग्यां के प्लाटां में बंधै हैं। सड़ सड़ लागे कर द्यो, थारे पै ना बणै तो एक वो मिस्त्री और लियाओ। फोन आ गया छोरी का। हेलो। हेलो। हाँ बेटी। राम राम माँ। राम राम। ठीक सै ना तू? हाँ, मैं तो ठीक सूं माँ, तू बता। ए, मैं के ठीक सूं, बिचला राखी नै मिस्त्रियां नै, काम करके दे कोनी। पहले मन्नै बेरा होंदा तो ठेका दे देंदी। फिर कोई बात ना, एक मिस्त्री और लगा ले फिर, इनका बस का ना तो। दुखी हो रही। कड़ै पावै चमासा के मैं चार ईंट लगाओ, फिर राम बरसण लाग ज्या सै। तू बता, तेरे सासरे में ठीक ठाक सै के? सब ठीक ठाक सै माँ, के गोली लागत थी इनकै। गोली लागत थी? और के? के मतलब सै तेरा? मतलब के, मेरी जिठानी रही, या विधवा है, पड़ी रह छाती पे, छड़े वा है यो। पड़ी रह है? और किते जाण का नाम ना लेंदी माँ, काम नै तो छोड़, काम तो मैं ही बतेरा करूँ, या लिकड़ जा तो। तू काम क्यों करे बेबे, जद या रही तेरे आगे काम करने? अर मैं तो इसमें बेबे तेरी कमी मानूं सुनीता। कमी तो मेरी है माँ, जब तो या 10 किल्ल्यां की हकदार बन रही है, नहीं तो एक मिनट क्यों बणन दे सै 10 किल्ल्यां की हकदार है? तो के करूं, जाण का नाम तो ना लेती आ। सही कहवै है बेबे, तेरे में मेरे आला तो गुण एक भी कोनी। क्यों? तेरे में तो तेरे बाप आले सै सारे, अगला ले जाओ किमे, लूटो, लूटण दो। बे, नू क्यूकर लूटण दे माँ? और के फिर? तो तू बता दे, मैं के करूं? मैं न्यू कहूं इतनी तंग कर दे, लुगाई धोरै लुगाई खड़ी भी ना डटै। अर दुरानी जिठानी तो बराबर का गुस्सा हो सै, ताण के ले। तेरा एकली का राज सै, तेरा धणी सै ना तेरा कायम है। हाँ, यो तो कायम है माँ। फिर क्यां नै खाई, मैं भी तेरे गेल ही सूं। तो या ही बात बताऊं थी तेरे तै, अक या कोना लिकड़ती अड़ै। ए तू तो बावली हो रही सै, इसी भीतर मार कर दे, इसे चोले मारे, अक डटै कोनी, मौत नै भी बुलावै, वा भी कोनी आवै, मरण नै तरसै लुगाई। लुगाई की लुगाई दुश्मन होया करे, आई समझ में? ठीक। फिर तेरे में तो बस इब के सुणाई जाओगी, मैं तो तेरे तै नू पूछूं। सुणाऊं के, मैं तो तेरा के सोच रही सूं, और तू अपने ऊपर तै मन्नै यो समाचार देण खातर फोन करया, अक मेरी जिठानी जांदी कोनी। मैं अपना आप काढ दूंगी, मन्नै बेरा मिस्त्री लाग रहे हैं, वो मेरे दम पर लगा रखे हैं। हाँ, मिस्त्री लाग रहे नहीं, बस तेरे ऊपर लगा रखे, सोच लिए या बात। बस तो याद है मेरे या बात, तू टेंशन ना ले, इसनै तो एक महीना भीतर काढ दूंगी घर तै। ठीक सै, ठीक सै। अब वह मिस्त्री और सुणे है, न्यू सोचेंगे या अपनी छोरी नै इसी सिखावै। ठीक सै, काढ दे। करवा ले इन पे काम, खड़ी होके करवाओगे, सुन, करेंगे, हाँ। इब काल फोन करन तो इसा शुभ समाचार देण खातर फोन करिए, अक मन्नै मेरी जिठानी आड़ै तै ताड़ दी। चल ठीक सै माँ, खुशखबरी दूंगी। हाँ, तेरे सासू ससुरा न्यू महसूस ना होण दिए। पागल हो रही के माँ, इतनी बावली है के तेरी बेटी? ठीक सै तो काटूं हूँ इब। ठीक सै। सुनीता, के बात कर रही थी तू तेरी माँ गेल्या? तन्नै के मतलब? फिर भी किस जिठानी के बारे में बात कर रही थी? वो तो मेरी माँ उड़ै की कोई बात बतावै थी। अच्छा। तेरी तरियां विधवा हो रही ना वा भी, तो वा भी उड़ै ठौड़ ठिकाणा पड़ी है, वा भी अपणे घर नै ना गई, उसकी बात बताण लाग रही थी। मैं कहती शर्म ए ना आंदी, अड़ै पड़ी है बता खामखा। बेबे, खामखा तो के हुआ था, जिसका बेटा चला जा, वो अपणा बेटा बहू में देखण लाग जा है, इतना ही हुआ है। बाकी नू कह्या करै, बोल चाल तै आदमी के पां अर बोलता आदमी की जुबान ना पकड़ी जावै कदे भी। पर तू नू बता, तू के मेरी बात सुणै थी? पिछले जन्म में छिपकली थी के, जो दीवारां कै कान लगाई राखै तू? सुनीता, घर में रह के ना लोग इतना बुरा बुरा करै हैं, इतनी बुरी तरियां काट करे जावै हैं। तो वा ही बात सै, दो बात अगर कानां में पड़ जा तो छिपकली तो ना बण जा आदमी। इब तन्नै देख ले, तू देखिए कितनी दूर का जिक्र उरै करण लाग रही है, किसकी जिठानी। तो तन्नै के मतलब है? तू इतनी क्यों टेंशन लेने लाग रही है? तेरी तो कोई बात ना करी ना मन्नै। किल्ले काल्या का भी जिक्र था। ओहो, महारानी नै सारी बात सुण ली होगी जी तो, है ना? इतनी तो तू मंदी भी बात ना करे थी। तो मैं के चोरी तै बात करूं थी जो मंदी बोलूंगी मैं? तो फिर अब तेरा डर लागे है मन्नै, जो मंदी आवाज करके बोलूंगी मैं? मैं तन्नै नू पूछूं, किसनै काढे थी? वो तो समझदार खातर इशारा ही बहुत होवै है। अगर मैं उस जिठानी की बात करूं, वा भी ना लिकड़ती तेरी तरियां, और ना तू लिकड़ती। लिकड़ जा ना, छोड़ दे ना पैंडा, के है तेरा आड़ै? क्यों इन किल्ल्यां का बार बार मंडराण लाग रही है? मन्नै तो किल्ल्यां का जिक्र करे ना। हाँ, तो तू ही कहण लाग रही है, किल्ल्यां की बात होण लाग रही है। मैं बात और किसे की कहूँ, अपणे ऊपर लेण लाग रही सारी बात। तू करे थी तो मन्नै सुण ली, और मन्नै सुण ली तो तेरे मुंह की बात आगी जबान पे। बस आगी तो बता दे, जाती क्यां तै कोना? मैं ना जाऊं इस घर तै। क्यां तै ना जावै? के गाड़ राख्या इस घर में? सै भी के तेरा? इस घर का वंश। जेठ मर गया तो सब कुछ मर गया। क्यों मर गया? इस घर का वंश है मेरा पेट में, आई बात समझ में? वारिस है वो इस घर का, बता दी तन्नै। जेठ मर गया, जेठ जीवै है आज भी, मेरा दिल में जीवै, उसके माँ बाप के दिल में जीवै है। अच्छा, ठीक सै। या धमकी देवै है। बोड़िया के मन में कद्दे तो जेठ ना जिया करै, जिंदे जी भी बोड़िया तो इसी हो है जो मारण की सोच ले। अर तन्नै एक बात और बता दूं, यो मेरा भी घर है, समझी? दुख में इस घर में जो बूढ़ा बूढ़ी दिखैं तन्नै, वे मेरे माँ बाप सैं। मानूं हूँ घर तेरा है, पर या कौन सी धमकी देण लागी अक मेरा पेट में भी वंश है? तू वंश बेल चलाओगी के? किस हाँ, मैं वंश बेल चलाऊंगी। जेठ के मरती तेरा वंश पैदा हो गया के? थप्पड़ ऐसा जचा दूंगी, तेरी जबान नहीं लिकड़ेगी। तो थप्पड़ मेरा भी दे रखा भगवान ने। तमीज तै बोल ले, तेरे बरगी ना हूँ मैं। तो मैं भी तेरे बरगी ना हूँ, ठीक है? किसे का कलंक का नाम लगाण लाग रही है, वंश बेल चलाओगी अड़ै या। किसका कलंक है यो? बोलिए, किसका कलंक है यो? आज तो कह दी, जा आज के बाद या बात कह दी ना तो मुंह तोड़ के तेरे हाथ में धर दूंगी। जितनी हलेमी तै पेश आऊं ना, दिमाग खराब मत करया कर। सारी हाण जो बात करे जा, मन्ने बेरा कोनी होंदा, मैं किसे के आगे ना फूटती तो। तेरा छो क्यों उठण लाग रहा है? मेरा छो नू उठण लाग रहा है कि तू बदतमीज बोले है, उल्टी बोले है। ठीक सै तन्ने मैं इस घर में ना सुहाती, तू ना चाहती मैं इस घर में रहूं। कम से कम इस बालक के बारे में कुछ ना बोले, समझी? जब वो इस घर में होगा तो तू भी उसकी कुछ ना कुछ लागेगी। मैं तो कुछ ना लागती, ना मैं तेरी लागती, ना तेरी इस औलाद की लागती। अपना मन में ना लागती, बाकी इस घर का हर सदस्य तन्ने अपना कुछ ना कुछ समझे है, और तू है भी। मेरे नू समझ में ना आंदी, तू काल की आईड़ी है, तेरे दिमाग में इतनी फूट कड़े तै आण लाग रही है। नई बहू आया करे ना, नए रिश्ते ले आया करे, सबके गेल्या नए संबंध बनाया करे, तू आंधे पाड़न लाग गई। उस माँ तै जाके पूछ जिसने अपना बेटा खोया है, वा नू उम्मीद धर के एक एक दिन डिगे है, इस घर में मेरा पोता आवे, पोती आवे, मेरा बेटा की कमी महसूस होवे। तेरी तो जुबान भी ना कांपती होगी ये बात कहंदी हाण। शर्म कर ले, तू एक लुगाई है। मैं ना चाहती कि तू दूसरा थप्पड़ खावे मेरे पे। बेरा कोना कित्ते इसके मन में ये बात आवे है, किसे किसे बोल बोलण लाग रही है। मैं नू सोचू थी दुरानी आवेगी, अपना दुख दर्द बांटूंगी उसके गेल्या, अपना मन की बात करूंगी। दुख दर्द तो दूर, उसके गेल्या तो बैठ के टूक भी कोन जा भीतर ने। बेरा नी के सोचे मेरा बारा में। के ढूंढण लाग रहे हो? कंघा। कंघा तो बाद में ढूंढियो, पहले नू बता दो कि थारी भाभी चाहवे के है? भाभी? क्यां खातर राख राखी या? क्यां खातर राख राखी? बावली हो रही। तो या इतनी बड्डी होगी के जो मेरे ऊपर हाथ ठावेगी? आज थप्पड़ मारया उसने मेरे। तो स्याणी, किमे न किमे गलती होगी ना मेरी भाभी की इसी सै के। ना, थारी भाभी तो कति सीता है, सीता सतवंती है या तो, या तो कुछ कर ए ना सकती। इतनी मेर क्यों आण लाग री थमने इसकी? मेरी भाभी मेरा माँ समान है और मैं उसके बारे में गलत सोच ही नहीं सकता। देख, किते ना किते तेरी गलती पाओगी या कुछ ना कुछ तन्ने इसा कह्या पाओगा जिसते भाभी ने गुस्सा आया हो या फिर तन्ने समझांदी हो। बड्डी बाहण है तेरी, 100 बार मार दे और समझा भी सके है, उसका हक है। अच्छा, तो थारा कहण का मतलब यो है कि मैं तो पिटण ते आ रही हूँ इस घर में, वा मेरे ते थप्पड़ मार मार के फेर समझाओगी, वा थानेदार लाग रही के मेरे ऊपर है। और थमने तो नू भी ना देखी कि थारी बहू को थप्पड़ मारा है, थोड़ा बहुत भी अफसोस होया हो थारे? अफसोस के बात का? घर में दो बर्तन है, खुड़क भी जा। तो काल नै जान तै मार के देगी तो थारे कोई दिक्कत कोना हुआ है? मेरी भाभी है वा, डाकण ना है जो जान तै मार तो डाकण वा ना है ना, तो डाकण मैं बन जाऊंगी। जा, इबकी बार मेरे थप्पड़ मार दिया ना उसने, तो उसका वंश बेल ही खत्म कर दूंगी, बता दी है। समझा दियो, हाँ। के बोलण लाग रही है, वंश बेल खत्म कर देंगे? अरे मेरा भाई तो पहले खत्म हो रहा है, और तू बोले के है? बोलण सही लाग रही हूँ। नू तो मन्ने बेरा कोनी कि थारे भाई का पाप है या और किसे का काला मुंह करवा रही। वा नू कहवे मेरे पेट में वंश बेल है, वंश बेल बढ़ाओगी थारी। इब नू पूछ ले उसने, काला मुंह वाली ने, कित काला मुंह करवा के आई है वा। के कहती? किसी और की? और काला मुंह, काला मुंह, मेरी भाभी तो मेरे ऊपर हाथ क्यों उठाण लाग रहे हो? कम से कम अपनी भाभी तै पूछ लो ना पहले, थमने तो बेरा भी कोनी कि मेरा भाई तो पहले मर गया। मन्ने बेरा पाट गया कि गलत तू है, मेरी भाभी नहीं। उसने गलत कोनी मारा, सही मारा होगा। चाहे मन्ने नू कोनी बेरा किस बात पे मारा, किस बात पे नहीं, पर मन्ने नू जरूर बेरा, ये तो तेरह ताली आली तेरी जुबान है ना, या इतनी लकड़ रही है। मैं नू ही कोनी बोल्या करता, मैं कोई बात कोनी, किसे ढाल हो घर बसा रह जा, पर तू रखे कोनी। मेरे तो ये समझ में आई है कि थम उसकी मेर क्यों लेण लाग रहे हो, क्योंकि लुगाई मैं थोड़ी ना हूँ, लुगाई तो वा है थारी। बात सुन ले, जान तै मार दूंगा। लुगाई मेरी भाभी ते ही और मेरे ते ही इसे इल्जाम लगाए तो। शर्म लिहाज का खोजे कोन छोड़ राख्या लुगाई ने तो। थारे घर में ये चाल्या करे के, हैं? जोड़ा के तू और आगे तै ध्यान राख लिए, जै इस घर में रहना तो सुथरी ढाल। फिर तो बेटी तू गई। पहली तो मैं नू सोचूं थी, कोई बात कोनी, एक थप्पड़ मारया है, बड्डी है। और अगर यो मेरी मेर ले लेता ना, किमे भी ना कहता तेरे खिलाफ, तो मैं एक मुंह से रुक भी जाती। पर इब ना छोड़ूं तन्ने, इब तो तन्ने भी जान तै नहीं मार दूं ना, तो मेरा नाम भी सुनीता नहीं। तन्ने बेटी मेरे तै गलत पंगा ले लिया। अर तू के कहण लाग रही थी कि इस घर की वंश बेल बढ़ाऊंगी मैं, जिस वंश बेल पर तू चौड़ी हो रही है ना, उसे नै खत्म करूंगी। तू भी बेटी वंश बेल बढ़ा के ही दिखा। इतना तेल तो बहुत सै, इसमें थोड़ा पानी और मिला दे। ले बेटी, नहाण की तैयारी कर रही है ना तू? न्यू सोच ले, तेरा आज लास्ट नहाण है बाहर है। तू भी के याद रखेगी, मेरे तै पंगा तन्नै गलत ले लिया है। आ जाण दे। माँ! माँ ए! अर्जु! माँ! के हो गया? माँ! खड़ी हो, खड़ी हो। सुणा है के? देखिए, बहू पड़गी। बेटी, ठा के खाट पे बिठा दो। खड़ी हो, खड़ी हो बेटी, खड़ी हो। बैठ। न्यू अचानक किस तरह पड़गी? के बेरा क्यूकर पड़गी, रपट कै पड़गी होगी। मैं तन्नै कहूँ, एक बार शाणा। माँ, भाभी रिपट कै ना पड़ी। सुनीता भाभी नै आड़ै तेल गेरा था, मैं छात पै खड़ी देखूं थी, पर मन्नै न्यू ना बेरा था कि भाभी खातर गेरा है। क्यों, क्या भाभी क्या? झूठ क्यां तै बोलै तू? पड़ गया। पड़ गई? हाँ। मैंने कुछ ना करया। आए निकम्मी, सुणा के? हाँ, ले। तू न्यू कर, इसने लेके जा। ले। अस्पताल में लेके जा। चल। इन्हें मैं देख। ले लिया बेटी। ए, फोन करिए एक बार मेरे धोरै। ठीक सै माँ। अच्छा, तौली आ जा। के करे है यो? हैं? तेल गेरे है इसने अंदर। तेल? तेल खिंडाया है तन्नै? अरे इतनी हिम्मत होगी तेरी। अरे डाकण है। अरे तू कह थी कि मैं डाकण बन के दिखाऊंगी, हैं? आए। बन ली डाकण। एक कम तै कम इतनी तो शर्म करै है। एक वो बालक है और कुछ कोनी उस धोरै। अरे खोए बैठी है बस सब क्यां में। आए, के करया तन्नै? कती शर्म नहीं आई? माँ, इसने छोड़, इसने करया वो ना करया, इसने तो पड़न दे कुआं में। पहले भाभी धोरै चल, उसने अपनी जरूरत है, चल। इस डाकण की नहीं। तावले तावले जाओ दोनों माँ बेटे, थम के चाहो हो, जिंदा पाओगा। जो मन्नै करया वो सही करया है, और जो होणा था ना वो तो हो लिया इब। इब तो इस घर का वारिस मेरा ही बेटा बनेगा। तावले से जाइयो, बचा के तो ले आइयो उसने। आंदे कटी। तेरी बात सुणूं मैं, हैं? तेरी बात सुणूं? अरे डाकण है, तो जी तो सो घेटी बेच दूं, पर मैं खून करूं कोनी तेरा। तू बन सकै डाकण, मैं कोनी डाकी। ना, के सोची थी तन्नै? के सोच के करया है न्यू? हैं? अरे किसे की आत्मा दुखा के सुख पा जाएगी के तू? के सजा होणी चाहिए तेरी? सोची है? इसकी के सजा होणी चाहिए? इसकी सजा तो या है कि मैं इसने मार दूं। अरे मेरा भाई तो ऊपरला नै कोनी छोड़्या। अरे जो उसका अंश था मेरी भाभी के पेट में, वो डाकण तन्नै कोनी छोड़्या। एक उम्मीद बच रही थी उस धोरै बस, जीण की भी। इन किल्ले खातर करे थी के तू, हैं? अरे तू न्यू जाणे, तेरा वंश बेल, तेरी वंश बेल चालेगी, हैं? तू तेरे बालक ने इस घर में खिलाओगी, मन में ले जा। अब तू के सोचे थी, अक हिस्सा बटा लेगा? हाँ। इतना जुल्म करया करे के? तन्ने जीव हत्या करी से, भगवान भी माफ कोनी करे तन्ने। अरे मेरा मुंह फूक देंदी। कितने किल्ले चाहिए थे, रुपये चाहिए थे, मैं दे देंदा। अरे म्हारे खानदान की वंश में बेल मिटा दी तन्ने, शर्म कोनी आई कती? किसने कहा है? इसने, इसके के लग गई थी? लुगाई के नाम पर कलंक है या? इन्हें लुगाई की आत्मा का ना बेरा, लुगाई होकर लुगाई की, और वो भी जिस उसूल तू है ना, उस उसूल थी वा भी। जे या कहानी तेरी गेले बन जाए तो? बन गई, बन जाए के? बन गई इसके गेले तो। अरे उस्से दिन समझ गया मैं, उस्से दिन, जिस दिन तू न्यू कहती ना, अरे के काम है इसका, किल्ले ना बंडवाओगी। अरे इंसान तो ऊपर हो गया कि ये जमीन, जायदाद, पैसा, इंसान तो ऊपर हो गया। थारे घर में थारा होगा ये, म्हारे इस घर में को ना तो म्हारे इसे संस्कार थे, ना मेरे घर के दिए, ना हमने कदी इसी गंदी सोच राखी। माँ, और मेरे तो एक न्यू था, मखा दीपक चल्या गया, पर एक छोटा दीपक आवेगा जो मन्ने दादी नहीं माँ कहेगा, पर तन्ने तो एक माँ का ही गला घोट दिया। तू चैन ना पावे, कह्या कर अपने आदमी ती बददुआ नहीं देनी चाहिए, पर मैं दूँ हूँ। अपना है, अपने आदमी तै ही। ठीक, मैं अपने नाम की भी दूँ हूँ और उसके नाम की भी दूँ हूँ। किसे गरीब की तो आत्मा सतावेगी ना, कदी चैन तै कोनी सुख पावे। गरीब की नहीं, एक शरीफ की। अर तिल तिल मरण लाग रही हॉस्पिटल में पड़ी, तिल तिल। किसकी वजह तै? तेरी वजह तै। मैं तेरी घेटी ना तार दूं, इससे पहले तू इस घर तै लिकड़ जा। गलती होगी। गलती होगी तेरे पे, तेरे पे या गलती होगी, इसकी माफी भी है के? ऊपरला भी ना दे, जब सुणता होगा तो ऊपरला भी तन्नै माफी ना दे। और लिकड़ इस घर तै। मेरी बात तो सुन। सजा तो जरूर देगा भगवान। इब दे जा। इब हमने सजा का के करना है? जो म्हारी चीज थी, वा तो चली गई। इब इसने सजा मिले है अक या गुनाह करा है, हमने इस बात तै कोई मतलब नहीं। बाकी इसी बीरबानी घर में राखण की कोनी होती बेटा। माँ। मैं तो तेरे तै न्यू कहूँ हूँ, अगर तेरे तै पैंडा छुटाया जा ना, तो छुटा ले, ना तो बड़ा नुकसान कर देगी तेरा। जेल काट ले आदमी, पर इस तरह के गेली घर नहीं बसावे। अरे मन्नै बेरा तो कई दिन पहले पाट गया था कि या किसी है, पर मैं न्यू सोचूं था माँ, घर बस्या रह, मेरा बाप की जो पगड़ी है, वा नुक्की नो रही जा, इज्जत बनी रह। इब तो न्यू कर, और पैसा की जरूरत सै, ऑपरेशन होगा, पैसे ले चल।